विजय भैया अभी नहीं बैठो, इसको ये बोल रही है, 2 बार बोलिए भैया। मैंने अब तो बड़ी शर्म आ रही है। उनका अपने गाँव में थोड़ा द्वार पर दलाल नहीं खिलका रहे, तब पूछ ले कि अपने द्वार पर दलाल नहीं बैठे थे क्या चिंता करने वाला। हाँ ना कि लगा के पानी में का पानी से बुतावे कि हवा बाते लोहीना राई भी कि हवा बाते लोहीना दिया दिन में जरावे भोजपुरी से अपने डिस्टर्ब बाणे सोरोहा न डिस्टर्ब बाणे। मोबाइल गाड़ी में रहस, चाहे मंच पर रहस, और चाहे ग्रीन रूम में रहस। काहे बाबूजी और वो सब बैठा आदेश भैया कि ऐसा गीत गाओ जाए कि जो गीत के शब्द सुन के एक दूसरा से केहू के लाज ना लगे, एक दूसरा से सम्मान पूर्वक नजर मिला सकी जाए। और शुभम भैया से मॉनिटर थोड़ा सा होने रखा चाहते रहे, हो जा जाते नहीं तो खाली पड़ जाते। आइए ही ना सौ गो में एगो ना 1000 में कोई मर्द होत होई जे आपन गलती स्वीकार करत होई। 1000 में एगो मर्द गलती बा, हां भाई गलती बा, क्षमा चाहता है। एगो दूसरा के गलती ना देख के एगो आदमी भगवान के गलती देवे लगा। महसूस कर सकते कि काहे के राजी अब यहाँ सबके प्रयोग करे के बाद वैसने गीत संगीत के प्रस्तुति होके के चाहिए जहां में यह सब हाँ कि काहे के राजी के दिली बनौले हो भगवान। दिल काहे बनौले? अगर दिल बनौले तो ओइसन में वायरस काहे टिकौले ताकि ई दिल हमार होके लेकिन धड़कन के दूसरा खाती होके। ई ठीक नहीं कि काहे के राजी के दिल ई बनौले हो ऊपर से प्रेम गिर गई धरले ऊपर से प्रेम गिर गई धरले काहे के राजी दिल ई बनौले हो काहे के राजी दिल ई बनौले हो ऊपर से प्रेम गिर गई धरले अगर प्रेम ना रही प्रेम ना रही परित ना झमे
फांसी ना लगाई ना कटाई और बहुत बहुत आशीर्वाद हमरा हिना जी के रहल आदरणीय हमारा श्री कृष्णा सिंह जी के भगिना आदरणीय के तरफ से अब यहाँ के एगो आदेश बाकी फौजी वाला गाना गाओ बस यही पल प्रेम ना पर इतना झमेल फांसी ना लगाई ना दिल से मजबूर कि जहर पियोले लोग जहर काहे फौजी भी है दिल से मजबूर कि जहर पियोले ऊपर से प्रेम हुआ ऊपर से प्रेम हुआ और बहुत बहुत सम्मान के साथ आखिरी बात बहुत है गीत के कैसे की आदरणीय के जरा पुण्य तिथि में आयल उन्हें के श्री कृष्ण जी के भगिना फौजी साहब आदरणीय के एगो आदेश बा प्रेम जति उठ जाए प्रेम जति उठ जाए ऊपर हलफ से अपना मुताबिक प्रेम हमारी सभे सबसे दुनिया में लोग लगता प्रेम ना एगो बात नहीं भैया पूरा मत मानब सब जब तो मीठ करो ये गुरुजी कहत नहीं है बतिया के जब महाभारत खत्म हो गई सब समाप्त हो गई स्वर्ग में राधा और कृष्ण से भेंट भई राधा एक टक ताकत रही है बबुआ राधा एक टक ताकत रही आ कृष्ण के आंख मिलत ना रहे बाकी कृष्ण पहले कहले कि का हो राधा हम मन परत नहीं कि ना तारा याद आवत नहीं कि ना राधा कहली कि याद तो आवेला जेकर के भुला दिहल जाला तू भुलाई कहिया रोला आदरणीय मृत्युंजय भैया तू भुलाई कहिया रोला कि दिल के कचहरी दुआरी होवे बंद हो एगो मोहब्बत तुए कि दिल के कचहरी के दुआरी होवे बंद हो एगो मोहब्बत तुरे सारा संबंध हो सारा दिल से अशोक बबलू गीती सुनवले हो दिल से अशोक बबलू गीती सुनवले हो ऊपर से प्रेम रोगी धरवले हो ऊपर से प्रेम रोगी धरवले हो काहे के राही दिली बनवले हो काहे के राही दिली बनवले हो ऊपर से प्रेम रोगी धरवले हो ऊपर से प्रेम रोगी धरवले हो
अगर बढ़िया लागल हो तो आशीर्वाद के